आमे तो सबुदिन एआडे आसुचे तू आज इमिति काहे होतु मते जे कहलु आज काली ता दुख होलानी हां भय भय लागुची हां हां आमे चलो आज चंचल चंचल रात्री के पळेवा काहे आज तते ते काहे भय लागुची हां हां सेउकी हेची खाली कन्या कन्या होची ए आई ठीक है कोन भय ते लागुची जे कहनु कहे रे भानारी नुपतिया भारी आड़ी बाला बधेरी आती सुंदर दुका करे भारा देवी की बोली देवती आजिकाली किसी विश्वास पाबनी हालाई सुना तमे जदी नियम करके कहिबो आमे काहे कहिबो नली ताहाले मु कहिबी हालाई नियम करके कहिबो आई तो कुलवारी सुगी वाली मु कहाबो किछि कहली हेलो आई मु गोवा के लगी की तो पाचिला वाला छुई कहूची मु कहा को कहबी आई अल्लाह हम राजा जो बहुरा बन नुह आरो से देवारो जोड़िए जुपगाड़ी छली जो सुंदर जो रूप गुण गछरु पत्र खसी पड़िबो मल्ले मारी संदे हां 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 हेलो आई मु तो मारी छने कहूची का को कहबी ओय बोलुनी हां आई लो हां हां हेलो ये सब स्टाफ खबर हां से सब छुई की कह देले हां मु तो तोर किछि छुईनी ना अच्छा मु टे कहे मु तो गांडी छुई की कहूची मु कहा आलो ए कथा जदि राजा जानिबे ना आमे जे टुकुरटा पर होजली को दूत जाई के कहि दबो तो वो मुंड काटी करी ओडीटा को सुळे दे भाई आमे कहा को किछि कहूनु तू हमको देखा हां हां सुनिना बारी से होइना हरछ बोदांती देवी मंदिर आम टे झड़ झड़ देखौनु हाँ लाई तमे पाद चिपे चिपे जीव सेठी जगुआली जगिकी अछंती ना जदि देखिबे सब तमके भिड़ी नै जिवे भल करी देखे भाई हां हां आस सुंदर सुंदर सेठी हां हां आई हां मो मन कौन होसिलो कहलु डाहा अछि मन का जाता मन कम अरे हो आसम पछरे पछरे एठी जगुआली अछंती बिकड़ अनुले बिकि बंदूक धरिकी बसंती हां एटा होती राजा घर बंधु मंदिर
ଦ୍ୱାର ତାଙ୍କ ତାଙ୍କରୁ ସୁଯୋଗ ଆରେ ବାମନରା ବସେନ୍ତି କିଲୋ ଭାଇ ଦି ସାଇଡରେ କଣ ଖାଲି ବାମନ ଭୂତ ଭୂତ ଇଆଡ଼େ ଆସ ଏପଟେ ଦେବୀ ମନ୍ଦିର ଦେଖ ପରା କହୁଥିଲ ହଉ ଆସ ତମେ ମୁଁ ଦେବୀକି ଭଲ କି ଯାହା ମନାସିବ ସେ ଠାକୁରାଣୀ ତମକୁ ଦେବେ ବର ଦେବେ ତମେ ଏଠି ଜଣ ଜଣ କି ଏଠି ମୁଣ୍ଡିଆ ମାରନ୍ତି ଏଠି କିଛି ପ୍ରସନ୍ନ ଅଛନ୍ତି ଦେଖୁଛନ୍ତି ଫୁଲ ମାଳ ପକେଇକି ଏଥିରେ ପୁରା ତମକୁ ଆଇ ଗୋଟେ କଥା କହିବି ମୋ ମନରେ ଅଛି ମୁଁ ବହୁତ ଦିନ ହେଲା ଗୋଟେ ଭାବୁଛି ଯେ କିନ୍ତୁ ମୋର କିଛି ହଉନି ଆଉ ଯାହା ମନାସିକି ଏଠି ଠାକୁରାଣୀଙ୍କ ପାଖରେ ଅଧିକା ପଡିବ ସେ ହବ ନିଶ୍ଚୟ ହବ ଆଚ୍ଛା ହଁ ଏଇଠି ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ ଆଉ ତୋର କଣ ମାନସିକ ଅଛି କହୁନୁ ନାଇଁ ନାଇଁ ମୋର କିଛି ନାହିଁ ନାହିଁ ଅଛି ଏତେ ମାଇକ ମନ୍ଦିର ବସିଛନ୍ତି କାହାକୁ କିଛି କହୁନି ତମର କଣ ଅଛି କହିବାର ମାଇଲ ଭାଇ ହଉ ଦେଖିଲ କି ମନ୍ଦିର ଏଠି ଦେଖିଲ ଦେବୀ ମାଙ୍କ ମନ୍ଦିର ହଉ ମୁଣ୍ଡିଆ ମାର ଏଠି ମୁଣ୍ଡିଆ ମାର ଗୋପୀଙ୍କ ବାଣୀ ସୁର ଗୋପୀ ବାଣୀ